प्रेयर जीवन यदि नहीं थकी हमारे जीवन में, हमारे लाइफ में यदि प्रेयर नहीं है तो हमने हो सके मृत्यु जीवन यापन करे ही। और मृत्यु जीवन यापन हमने एक्चुअली शारीरिक मृत्यु न होय, हमारे आत्मिक जीवन मृत्यु हो जाएला। और एटा खातिर हमने प्रार्थना जितना नहीं कि हमने करबोई, जितना नहीं कि हमने प्रार्थना हमने हमारे जीवन में आनेला, हमने ईश्वर के एलाव करेला वार काम गिला करे खातिर, वार परिचर्या में आए खातिर, वार वार राज्य टका बढ़ा खातिर हमने एलाव करेला हमारे जीवन में। या तो हमने हमारे जीवन में हमारे प्रत्येक दिन में हमने जी काम करबो लगे ओ कामटा में हमने की ईश्वर अगुवाई करे यदि हमने प्रार्थना करेला। हमने जखन प्रार्थना करेला हमने सब वस्तु के खोल देला, एक्चुअली एलाव करेला, प्रभु मोर जीवन में एगला होक, प्रभु मोर जीवन में एगला सब होक। जखन हमने प्रार्थना करेला तखन हमने एलाव करेला और ईश्वर के काम हमारे जीवन में होइला। और प्रार्थना करार जुगे है एगला होइला बोल के हमने गम पाही। जखन हमने बाइबल देखबोई हमने गम पाइला एंसरिंग यदि हमने उत्तर यदि पाइला ही हमने एक्चुअली कॉल करबो लगे बोल है, call me and I will answer you बोल के बोले हैं। तुम मके कॉल करबे और मैं तो उत्तर देबो बोल के बोले हैं जेरेमिया में। तो कथारे की ही के बोले से हमने जखन हमने ईश्वर के हाकाबो तखन वो हमने के उत्तर दे बोल के बोले हैं। एक्चुअली हमने प्रार्थना करके यदि हमने सीखबई एक्चुअली सब कुछ हमने नियंत्रण में नहीं करबो, हमारे शारीरिक जीवन टाके हम फिजिकल लाइफ टाके हमने एक्चुअली नियंत्रण करे करबो, कंट्रोल करे करबो, ऑपरेट करबो। एक्चुअली की से करबो बोले से एक्चुअली हमने स्पिरिचुअल रेंज में हमने करे करबो, हमने आत्मिक जगत में आगे करे करबो। और आत्मिक जीवन में यदि हमने आइके खोजिला हमने प्रार्थना करे लगी और हमने जब हम प्रार्थना करबो बोल के बोले हैं तखन हमने ऑपरेट करबो बोल के बोले हैं। और ओटा यदि हमने बाइबल में देखबो तो बाइबल हमने के स्पष्ट क्लियर से बता है से प्रार्थना इम्पोर्टेंट है के। और चला के लोग पाए रहें, चला के लोग बहुत प्रार्थना कर रहे हैं और चला के प्रार्थना करके बसन बहुत डांगर डांगर आशीर्वाद पाए हैं और उधर जीवन में बसन ट्रांसफर हो, उधर जीवन चेंज हो, परिवर्तन हो, बदलाहट हो उधर जीवन प्रार्थना कर चुकी थी। और उसमें गम पाए जो प्रार्थना है पावरफुल है, किंतु प्रार्थना उत्तर आने के लिए यीशु ख्रीष्ट जेरकम प्रार्थना करेला और यीशु ख्रीष्ट हर एक प्रार्थना जो उत्तर आएला उसमें ओटा गम पाए रहें जे ओटा खातिर चला गया बोलन जे हे प्रभु हमने के सिखाई दे जे किरकम प्रार्थना करे लगे और उत्तर आने के लगे। आज आंध्र क्रिस्तान जीवन में बहुत मानुष प्रार्थना करे ना, एक्चुअली बहुत विश्वासी के प्रार्थना करे ना, दिने फुदरे सांझे टाइम टाइम में उसने प्रार्थना करना, क्योंकि वो तो अलार्म भी लगाए देखना प्रार्थना करे खातिर, किंतु रिजल्ट उत्तर यदि नहीं आए एक्चुअली तो ओटा प्रार्थना कर सिस्टम प्रार्थना कर करे लगी और सिस्टम कम नहीं पाए या तो प्रार्थना कर जिन की वैल्यू है वो वैल्यूटा नहीं पहुँचे, मूल्य जोटा लगे वो प्रार्थना ईश्वर ठन नहीं पहुँचे हैं। ओटा खातिर हाने जाने के लगी हाने बहुत टाइम बोला ओ मुझे जानिला मुझे जानिला मुझे इटा जानिला उटा जानिला सब कुछ हाने खाली जानिला जानिला बोलला, किंतु एक्चुअली हाने नहीं जानिला। यदि तुई प्रार्थना करो थी और वो प्रार्थना कर यदि उत्तर यदि नहीं आथे, बहुत बार प्रार्थना करा पीछे यदि एक बार यदि उत्तरटा आथे that means तुइও प्रार्थना कर नहीं जानिला। प्रार्थना একটা এরকম বস্তু লাগে যা हमने सीखे के लगी, हमने प्रार्थना सीखे के लगी day to day. बहुत মানুষ प्रार्थना नहीं करे ना, प्रार्थना नहीं सीखे ना एक्चुअली सब दिन गिरजा में आবেন আর একটা প্রার্থনা করেন না, एक सिस्टम प्रार्थना उधर था ना। शुरू যেরকম করবেন प्रार्थना ও प्रार्थना মাঝে कितना प्रार्थनाটা है, लास्ट में प्रार्थना যেরকম है उधर একটা মুখস্থ है। আর যখন নাকি हमने मेमोराइज प्रार्थना लेके आएला गिरजा में और যখন हमने हमारे जीवन में व्यक्तिगत जीवन में यदि हमने मेमोराइज प्रार्थना करके ले आथे that means ओटा हमने के एक्चुअली जितना हमने के आशीर्वाद पाए लगे उतना हमने नहीं पा पारे, कारण हमने सिस्टम जाने लगी। बाइबल में एकमात्र सिस्टम देखा है और सिस्टमটা যখন हमने ले लेला बोल के बोले हैं तখন हमने हमने रिजल्ट प्रोड्यूस करे पारबई ईश्वर हमने के दे एक्चुअली। तो ओटा हमने जाने के लगी बाइबल में हमने के यीशु ख्रीष्ट पता है जे तोनी मोर नाम से खोजबा तबे हले तोनी पाबा बोल के बोले हैं, तोनी যদি मोर नाम से कोनो खोजबा तो मैं ओटा को तोनी के they them बोल के बोले हैं। तो जे कोनो वस्तु যদি हमने खोजबई यीशु ख्रीष्ट हमने के दे एक्चुअली। तो हमने यहाँ बाइबल देखबई gospel of John chapter 14 verse 14 मेरे को लिखा है। यहाँ बोलो gospel of John chapter 14 verse 14, John 14 अध्याय 14 पद मेरे को लिखा है। If you ask बोल के बोले हैं, যদি তোনি কোনো খুঁজোলা बोल के बोले हैं, एनीथिंग जी বস্তু হলো बोल के बोले हैं, in my name बोल के बोले हैं, I will do it, আর মুই এটা করম बोल के बोले। Praise the Lord. और हमने एक्चुअली जाने के लगी कि यीशु ख्रीष्ट যদি हमने कोनो খুঁজবই तो यीशु ख्रीष्ट हमने के देने वाला परमेश्वर ही के, আর ওটা हमने যদি हमने জানি ही तो हमने एक्चुअली পাবই। तो हमने एक्चुअली प्रार्थनाটা কথা যদি না জানবো तो हमने কিরকম পাবই। यीशु ख्रीष्ट बोले है मोर नाम से खोजबा बोल के बोले, एक्चुअली हमने এখন हमने यीशु ख्रीष्ट के नाम से খুঁজবই কিন্তু हमने কিরকম খুঁজবই कि जी वस्तु खोजबो যদি हमने ओटু যদি নাই পাথি तो हमने एक्चुअली रियल प्रार्थना कर नियम ना जानी। और ओटा खातिर चला गेला बोल रहे हैं जे हे प्रभु हमनी के सिखाई दे किरको प्रार्थना करे लगी। तखन यीशु ख्रीष्ट बोला जे प्रार्थना एरको करे लगी, हे हमार स्वर्ग थका पितृ बोल के बोले। Praise the Lord. सो हमने ओटा जानिला जे मुखस्थ प्रार्थना हमने। কৰিলে। কিন্তু একচুয়ালি হান্দার প্রার্থনা করে স্টাইলটা ওরকম হব লাগে। এক্সাম্পল দেখা है সাইন के এরকম প্রার্থনা করে लगी बोल बोले যে हमने जाके खोजे थे, वो हांदेर स्वर्ग और पृथ्वी सृष्टि करने वाला परमेश्वर लगे। वह संगे हमने श्रद्धा से आए लगी। ओकरा सिस्टम केटा मन देखा है। हमने जस्ट I के प्रभु मोके ईटा दे, प्रभु मोके लगे ईटा दे, प्रभु मोके गाड़ी लगे गाड़ी दे, प्रभु मोके साइकिल लगे साइकिल दे। नो, नहीं हुई। हमने जाने के लगी एक तो ईश्वर के लागे ओटा जाने के लगी, তারপর কিরকম আইকে लगी ईश्वर के सामने ओटा जाने के लगी, তারপর কিরকম हमने জীবনটাকে বিতাকে লাগি ওটা हमने জানে লাগি। প্রার্থনা সিস্টেম है। আর যখন ও সিস্টেমটাকে তুই আর মুই যখন গম পাবো, তখন আমি যে বিষয় খুঁজবো ওটা আমি পাবো। বহুত মানুষ এলা প্রার্থনা করে না, কিন্তু কোনো রেজাল্ট নাই এলে এক করে না। ওটা একটা বলে পারলে সেটা প্রার্থনা অ্যাকচুয়ালি নাই জানে হ্যাঁ, প্রার্থনা করে না জানে হ্যাঁ। আর যখন প্রার্থনা করে জানবেন মুখে বলতে এভরি প্রেয়ার্স will answer বলকে বলে, সব প্রার্থনা উত্তর পাবে বলকে বলে। সব প্রার্থনা, তুই দিন में কি প্রার্থনা করতে, রাত্রি में তুই কি প্রার্থনা করতে, যেখানে তুই যেরকম প্রার্থনা করতে, ওরকম তুই প্রার্থনা করে উত্তর পাবে। হালেলুয়া। আর ওটা আমি যখন গম পাবোই, তখন হ্যাঁ আপনি এটা করে পারবে। আমাদের জীবন में हमने এগুলো করে পারবে। তো এটা খাতির আজি আমি গম পাহি যে হানে প্রার্থনা করে করে লাগি। एक्चुअली हमने स्टडी करब आवा दिन लनते যে स्टेप टू स्टेप प्रार्थना कर विषय से लेके हम जाने की চেষ্টা করবে। আর ঈশ্বর हमने के हो सके जाने के लिए शक्ति দেই। আর যখন আমি জান যাবই, let me हमने এই यानी कि এই फिजिकल রেমটা है, यानी कि अंदर यानी कि জাগতিক यानी कि রেমসটা है, জগৎটা है, ওটাকে আমি বদলাই দেখতে পারবো অ্যাকচুয়ালি। আর ওটা অ্যাকচুয়ালি স্পিরিচুয়াল রেমসে আমি করতে পারবো। ওটা অপারেট করে লাগে অ্যাকচুয়ালি প্রার্থনা করে চুকি দিই। আর প্রার্থনা যদি আমাদের যদি আমাদের প্রার্থনা যদি অ্যাকচুয়ালি ঠিক नहीं होता, আমাদের প্রার্থনা যদি हमने করে नहीं পারতে, let me हमने শিখে বই। যত তক हमने শিখবো, हमने তত তক পারবো। অ্যাকচুয়ালি প্রার্থনা করে খাতির অ্যাকচুয়ালি हमने আমাদের জীবনটাকে অ্যাকচুয়ালি हमने ডেডিকেট করবো যে প্রভু, মোর প্রার্থনা জীবন যদি মোর কম আহে, প্রভু মই প্রার্থনা জীবন অলপ বাড়াই দেম, ইয়ার গিয়ারটা অলপমান বাড়াই দেম আর প্রার্থনা করে অলপ শিখম। আর যখন আমি প্রার্থনা করে শিখবই, তখন আমি প্রার্থনা করে খাতির আমি যদি শিখবই, অ্যাকচুয়ালি যদি হ্যাঁ নাই পারতে, let me হানি ফাস্টিং দেবো। অ্যাকচুয়ালি হানি ফাস্টিং দেবই আর প্রার্থনাটাকে শিখলে আমি ট্রাই করবো ঈশ্বর সঙ্গে আবই। আর যখন আমি ঈশ্বর সঙ্গে আবই আর প্রার্থনা করে বেশি যদি শিখবই, let me ঈশ্বর हमनी প্রার্থনা করে শিখাই। আর যিশু খ্রিস্ট মুই তনিকে প্রার্থনা করে শিখাম বলে হ্যাঁ, তোকে আর মোকে কিরকম প্রার্থনা করে লাগি ওটা শিখাই। আজিকের দিন में যদি हमनी एक्चुअली প্রার্থনা করে বিষয় জিনিস শিখতি, এভরি आंसर যদি হামদের আইক লাগি, প্রত্যেক প্রার্থনা করে যদি উত্তর যদি হানি পাকলে খুঁজতি, হানি শিখেক লাগে। আর জনটা বস্তু হানি শিখ যাইলা, ওটা হানি করে পারলা বলকে বলে। জনটা বস্তু হানি শিখ যাইলা, ওটা বস্তু হানি করে পারলা। তো হানি যদি প্রার্থনা যদি শিখ যাবই, that mean হানি প্রার্থনা में হানি जितना খুঁজিলা তো সব বুঝতে পাবই। তো হানি চলাক পারবো হামদের জীবন में। ওটা তোর আরো মোর জীবন में হয়। তুই আরো মই যখন নাকি এটা বস্তু में যদি বিশ্বাস করিহি আর যদি প্রার্থনা করিহি, হইলা বলকে বলে। হ্যাঁ, তো এটা খাতির হামনি আমাদের যে বিশ্বাস আছে, ও বিশ্বাসটাকে কখনো আমি গিরেক নাই দেবো। Let me হামনি আমাদের বিশ্বাসটাকে আমি তাগড়া করবই, আরো মজবুত বানাবই, আরো পুরা একদম গাছ যেরকম গাছের শিকড় থাকলা, ওরকম হানি বানাবই। আর ঈশ্বর আমাদের জীবন में I के আমাদের জীবনটাকে কিরকম লিড করে লাগি ওটা हमनी শিখাই বলকে বলে। মুই তো নাকি শিখাম বলকে বলে যিশু খ্রিস্ট প্রার্থনা করে গেলে। তোকে আর মোকে অ্যাকচুয়ালি প্রার্থনা করলে শিখাই। যখন हमनी আবই আর শিখে খুঁজবই, हमनी যখন জানবই, তখন हमनी অপারেট করবই। আর যিশু খ্রিস্ট বলে, তুমি যদি মোর নাম में যদি কোনো খুঁজবা, তো মুই ওটা তনিকে দেই দেম বলকে বলে। যদি ঈশ্বর দেনে वाला परमेश्वर হিকে, তোর জীবনটাকে যদি বদলাই দে वाला परमेश्वर হিকে, তোর জীবনটাকে যদি উतना চেঞ্জ করে দে, উतना বদলাই দে আর তোকে দিনে দিনে যদি তোকে গ্রোথ করতে हैं, ও পরমেশ্বর, ও ঈশ্বর যদি তোকে করে পাইলা, তো তোকে আর কেतना কুছ করি। হালেলুয়া। আর অ্যাকচুয়ালি যখন যিশু খ্রিস্ট বলতে রহে যে তো তোহনি যদি উतना বেয়া হয় কেউ বলকে বলে, হ্যাঁ, তোহনি উतना বেয়া হয় কেউ, তোদের বেটা বেটিকে তুমি উतना ভাল ভাল বস্তু এলা দেখ পারোলা বলকে বলে। হ্যাঁ, যদি স্বর্গকের পিতৃ যদি তোহনি যদি খুঁজবা, তো তোহনিকে পবিত্র আত্মা নাই দেই নাকি বলকে বলে। হ্যাঁ, তো আওয়া हमने আজকের এই ভিডিওটাকে हम হিয়া में অন্ত করব। আমিন।